पावर स्टार पवन सिंह के पेचेंट दोस्त वीना मानवी जौन की इस समय पावर स्टार पवन सिंह के फैमिली रिश्ता के भी सुलझावे के कोशिश कैले रहनी ने कई सारे मैटर में पवन सिंह के बहुत ज्यादा क्लोज रहनी वीना मानवी। लेकिन खेसारी लाल के जब बात आवे ले तो खेसारी लाल के कई बार बहुत कुछ कहले रहनी वीना मानवी, लेकिन बाद में का होला कैसे होला कुछ पता ना चलेला। वीना मानवी हुए हैं भाई साहब की लोकसभा के चुनाव जब पावर स्टार पवन सिंह लड़ल रहने तो वीना मानवी एकदम से महिला विकास मंच के टीम लेके महिलन के एकदम से प्रेरित करता नहीं कि आप लोग पावर स्टार पवन सिंह को वोट दीजिए। अगर आपको अपने काराकाट का दिन बदलना है, अपने काराकाट का चेहरा बदलना है तो पावर स्टार पवन सिंह को वोट कीजिए। भाई साहब वीना मानवी जो उनकी पवन सिंह के टीम में रह के बहुत ही बढ़िया सपोर्ट करता नहीं पावर स्टार पवन सिंह के। लेकिन ये तो भाई आप लोग जानते हो कि जे पावर स्टार पवन सिंह के टीम में रहला वो खेसारी लाल के बुराई बतिया देला, और जे खेसारी लाल के टीम में रहला तो भाई साहब पावर स्टार पवन सिंह के बुराई बतिया वाला। लेकिन बाद में का होला का ना होला बीच में कुछ ऐसा कंफ्यूजन हो जाला कि पावर स्टार पवन सिंह के साथ में वीना मानवी के टीम महिला विकास मंच दोनों कई दिन से देखल ना जा रहल बाटे। जहां तक बात करिए पावर स्टार पवन सिंह का बर्थडे में भी ना दिखाने वीना मानवी, यहीं से थोड़ा बहुत लग जाला कि ओहो कुछ तो दूरियां बन चुकी है इन दोनों में। लेकिन दूरियां तो अब जाके साबित भइल है भाई साहब कि जब खेसारी लाल यादव के बर्थडे में वीना मानवी पहुंचे नहीं तब जाके ये कंफर्म हो जा रहा है कि ओहो पवन सिंह से दूर हो चुकी हैं वीना मानवी, अब खेसारी लाल के टीम में शामिल होंगे वीना मानवी। भाई साहब वीना मानवी महिला विकास मंच के मतलब कि मेन है और देख रेख भी करेलिन और खेसारी लाल के बहुत बढ़िया गिफ्ट देलिन जौने हिसाब से उनकर संदूक खुलेला हमें तो लागल कि वो कौनो यार चैन या गोल्ड का कोनो चैन या माला ही हो सकेला। फिलहाल में का बा तो बाद में खेसारी लाल आके बताइए कि हमको कहाँ से क्या मिला है। फिलहाल में हमें तो यह लग रहा बा कि ये यार चैन ही हो सकेला। और जैसे कि अनुपमा यादव उनके घड़ी गिफ्ट कैले हैं और भी लोग बहुत कुछ गिफ्ट कैले हो और हम एगो गिफ्ट का वीडियो बना देब, आप लोग जाके हमारे चैनल के अंदर देख लिया। आप लोग चैनल के सब्सक्राइब कॉला हम एगो गिफ्ट के ही सिर्फ वीडियो बनाए कि कौन गिफ्ट सबसे महंगा मिलल खेसारी लाल के। फिलहाल में इतने भाई साहब न्यूज बा कि वीना मानवी इस समय हम कुछ न कुछ परसेंट खेसारी लाल के टीम में आ गई। कहें कि बर्थडे पार्टी में अच्छे अच्छे लोग ही गए हुए, कहें कि सबके बुलावा ना आइल बा कि बर्थडे पार्टी में पहुंचे। लेकिन अगर खेसारी लाल यादव बर्थडे पार्टी में पहुंचल हुए, अगर खेसारी लाल के बर्थडे पार्टी में जे पहुंचल बाने वो के समझ ले कि खेसारी लाल का बहुत ही पेचेंट बहुत ही खास आदमी बा। फिलहाल में आपके का लगा बा नीचे कमेंट कर। अगर आप लोग हमारे यूट्यूब चैनल पर नए आवा चैनल के सब्सक्राइब कर वीडियो को लाइक कर। हम मिलते अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार बाय प्रणाम हर हर महादेव जय श्री।